प्रभु जीशु ख्रीष्टंकर बहुमूल्य नाम रे हेबल बाग यूट्यूब चैनल रे वाक्य शुणुथिबा प्रत्येक ख्रीस्टियन भाई भौणी मान को हृदय सहित नमस्कार। प्रेज द लॉर्ड। प्रभुंकर गौरव हो। पुनर्बार प्रभु आज आम मान को तांकर जीवंत वाक्य शुणिबा पई सुजोग देइछंती, सेति पई प्रभु को मु धन्यवाद दिए। प्रिय माने सेही परमेश्वर आपन को मते प्रेम करूछंती, सेति पई प्रत्येकटी दिन तांकर जीवंत वाक्य शुणी वाक्य अनुसार जीवन यापन करिबा पई, पवित्र जीवन यापन करिबा पई प्रभु आम मान को सुजोग देउछंती, सेति पई प्रभु को मु धन्यवाद दिए। प्रिय माने आसंतु आज मध्य आमे आउ एक नुआ प्रसंग रे आम माने कथाबार्ता हेबा। आजिर प्रसंग रहिबो आत्मिक आशीर्वाद पाइबा को पवित्रतार आवश्यक रही अछि। प्रिय माने निश्चित भाव में आमे आत्मिक आशीर्वाद पाइबा पई पवित्र हेबा निहाती आवश्यक रही। जदि आमे पवित्र हेबा नहीं ताहेले आमे आत्मिक आशीर्वाद पाई परिबा नहीं। प्रिय माने आत्मिक आशीर्वाद पाइबा पई आमे पवित्र हेबा निहाती आवश्यक रही। आमान को जीवन रे थिबा प्रत्येक पाप को छाड़िबा निहाती आवश्यक रही। जदि कोनोसी पाप दे आमे जाउछु आउ आम माने आशीर्वाद पाई पारुनु, आशीर्वाद ठारो दूर रे अछु, आमे जोटा कले मध्य आमर अंटू नहीं कि आमको धरा देउ नहीं, एई प्रकार परिस्थिति रे जदि आमे अछु ताहेले प्रिय माने आमे जो अपवित्रतार जीवन यापन करूछु, जो पाप रे पड़ी अछु, प्रिय माने से पाप आउ से अपवित्रता हमको कोन करछि, आत्मिक आशीर्वाद ठारो आमको अलगा करूछि, आत्मिक आशीर्वाद ठारो आमको पृथक करूछि। सेति पई प्रिय भाई एवं भौणी माने आत्मिक आशीर्वाद पाइबा पई आमे कोन करबार छी, आमे पवित्र हेबार अछि। प्रिय माने आमे पवित्रता हेबा निहाती आवश्यक रही। आउ सेति पई परमेश्वर आपन को मते से मनोनीत करछंती। कोन पई मनोनीत करछंती? पवित्र जीवन यापन करबा पई, जगतर पाप को छाड़बा पई, आउ ए जगतर अनेक अन्याय ठारू आमे पृथक रहिबा पई प्रभु आम मान को मनोनीत करछंती। प्रिय माने प्रभु जो प्रकार भाव रे आम मान को मनोनीत करछंती, आउ प्रभु जो प्रकार भाव रे हमको ए जगतरे बसवास करबा पई बा बंचबा पई चाहछंती, आमे तांकर हिसाब रे जदि बंचबू, तांकर हिसाब रे जदि आमे चालबू, ताहेले परमेश्वर आमको आत्मिक आशीर्वाद रे से आम मान को परिपूर्ण करिवे। प्रिय माने आत्मिक आशीर्वाद पाइबा पई आमे पवित्रता हेबा निहाती आवश्यक रही। प्रिय माने आसंतु आमे वाक्य देखिबा, आ वाक्य सहित आमे समस्ते उत्साहित हेबा। वाक्य रे एपरि लेखा जाय, एफिसियो पुस्तक 1 अध्याय तार 3 पदरे, आंभ मानकर प्रभु जीशु ख्रीष्टंकर ईश्वर और पिता धन्य हंतु, से ख्रीष्टंक ठारे आम मान को समस्त आत्मिक आशीर्वाद द्वारा स्वर्ग रे आशीर्वाद करि अछंती। प्रिय माने स्वर्ग रे से हमको कौन करिसंती, हमको आशीर्वाद करिसंती, आउ से आशीर्वाद प्राप्त हेबा पई, आउ से आशीर्वाद रो निकटवर्ती हेबा पई हमको कौन करबा को हेबो, ए जगत रे थिबा समय रे आमे पवित्र हेबा को हेबो, हम जीवन रे थिबा पाप को आमे छाड़बा को पड़बो। प्रिय माने ए जगत रे थिबा बचस्ता ठारू आमे अलगा हेबा को पड़बो। प्रिय माने ए जगत रो प्रत्येक सिस्टम ठारू आमे कोन हेबा को हेबो, आमे अलगा हेबा को हेबो। जदि आमे अलगा हेई पवित्र थिबु ताहेले आमे स्वर्गीय आशीर्वाद आमे प्राप्त हेबु बा आत्मिक आशीर्वाद आमे प्राप्त हेबु। जदि आमे पाप सहित चालुथिबु, अन्याय सहित चालुथिबु, बचस्ता सहित चालुथिबु, हिंसा सहित जदि आमे चालुथिबु बोली कहले आमे आत्मिक आशीर्वाद आमे पाई पारबु नै। प्रिय माने आत्मिक आशीर्वाद पाइबा ए समस्त विषय रो आमे पृथक हेबा निहाती आवश्यक रही। आउ प्रभु सेटा कहउचंती, आंभ मानकर प्रभु जीशु ख्रीष्टंकर ईश्वर और पिता धन्य हेउंतु, से ख्रीष्टंक ठारे आंभ मानंकु समस्त आत्मिक आशीर्वाद द्वारा स्वर्ग रे आशीर्वाद करि अछंती। प्रिय माने प्रभु जीशु ख्रीष्टंकु जगत रे थिबा समय रे पिता ईश्वर जे प्रकार आशीर्वाद करथिले आमको मध्य कौन करिसंती, सेही प्रकार भाव रे आत्मिक आशीर्वाद रे आशीर्वाद से करिसंती। प्रिय माने ए आशीर्वाद प्राप्त हेबा पई, आउ आशीर्वाद को आमान को गृह को आनिबा पई आमे कौन करबार छी, आमे पवित्रता हेबार छी। प्रिय माने प्रभु जीशु ख्रीष्ट जगत रे थिबा समय रे जेंती पवित्र जीवन यापन करुथिले, आमे माने मध्य सेही प्रकार मन धरी आमे माने मध्य पवित्र जीवन यापन करबा निहाती आवश्यक रही। आ सेटा कहउचंती आत्मिक आशीर्वाद द्वारा स्वर्ग रे आशीर्वाद करियछंती। प्रिय भाई एवं भौणी माने आपन को आ मते परमेश्वर कोटी आशीर्वाद करिसंती, स्वर्ग रे आशीर्वाद करिसंती। आ से आशीर्वाद रो आकर हेबा पई, से आशीर्वाद प्राप्त हेबा पई आमे कोन करबार छी, ए जगत रे थिबा समय रे आमे कोन करबार छी, पाप ठारो आमे अलगा हेबार छी। जदि पाप ठारे आमे बुड़ी किना थिबा ताहेले परमेश्वरंकर आशीर्वाद आम्मानकर तंबू को आसीबो नहीं, कि आम्मानकर जीवन को आसीबो नहीं, एटा आमे जानबा निहाती आवश्यक रही। प्रिय माने ए समस्त आशीर्वाद पाइबा पई ए जगतर प्रत्येक पाप ठारू आमे पृथक हेबा को पड़बो।
ପ୍ରିୟମାନେ ଗଞ୍ଜେଇ ଖାଇଥିବା ଲୋକମାନେ ଆତ୍ମିକ ଆଶୀର୍ବାଦ ପାଇବେ ନାହିଁ। ମଦ ପିଉଥିବା ଲୋକମାନେ ଆତ୍ମିକ ଆଶୀର୍ବାଦ ପାଇବେ ନାହିଁ। ସିଗାରେଟ୍ ପିଉଥିବା ଲୋକମାନେ ଆତ୍ମିକ ଆଶୀର୍ବାଦ ପାଇବେ ନାହିଁ। ଆଉ ସବୁ ସମୟରେ ସିରିଏଲ୍ ଟିଭିରେ ଆଉ ସିନେମାରେ ବୁଡ଼ିକିନା ରହୁଥିବା ଲୋକ, ସିନେମା ହଲ୍କୁ ଯାଉଥିବା ଲୋକ, ଏମାନେ କେବେ ମଧ୍ୟ ଆତ୍ମିକ ଆଶୀର୍ବାଦ ଏମାନେ ପ୍ରାପ୍ତ ହେବେ ନାହିଁ। କାହିଁକି ସେମାନେ କ'ଣ କରୁଛନ୍ତି, ତାଙ୍କ ଗୃହକୁ ଆସୁଥିବା, ତାଙ୍କ ଜୀବନକୁ ଆସିଥିବା ଆଶୀର୍ବାଦକୁ କ'ଣ କରୁଛନ୍ତି, ଏମାନେ ଦୂରେଇ ଦେଉଛନ୍ତି। ପ୍ରିୟମାନେ ଏ ସମସ୍ତ କରିବା ଦ୍ୱାରା ତାଙ୍କ ଜୀବନକୁ ଆସୁଥିବା ଆଶୀର୍ବାଦ ଠାରୁ ଏମାନେ କ'ଣ ହେଇଯାଉଛନ୍ତି, ବଞ୍ଚିତ ହେଇଯାଉଛନ୍ତି। ପ୍ରିୟମାନେ ଆମେ ସେଇ ପ୍ରକାର ହେବା ନାହିଁ। ଆମେ ଆତ୍ମିକ ଆଶୀର୍ବାଦ ପାଇବା ପାଇଁ ଏଇ ଜଗତର ଛୋଟିଆ ମୋଟିଆ ପାପ ଠାରୁ ଆମେ ପୃଥକ ହେବା ନିହାତି ଆବଶ୍ୟକ ରହିଛି। ପ୍ରିୟମାନେ ଯେତେବେଳେ ଆମେ ପୃଥକ ହେବା ତାହେଲେ ଆଶୀର୍ବାଦ ଆମର ପଛରେ ଆସିବ। ପ୍ରିୟମାନେ ଆଶୀର୍ବାଦ ଆମର ପଛରେ ଆସିବ କେତେବେଳେ ଆସିବ, ଯେତେବେଳେ ଆମେ ପବିତ୍ରତା ହେବା, ଯେତେବେଳେ ଆମେ ପ୍ରଭୁଙ୍କ ଇଚ୍ଛା ଅନୁସାରେ ଚାଲବା, ପ୍ରଭୁ ଆମକୁ ଯୋଉଟା କହୁଛନ୍ତି ସେଇ ହିସାବରେ ଯେତେବେଳେ ଚାଲବା ପାଇଁ ଆରମ୍ଭ କରିବା, ତାହେଲେ ପ୍ରିୟ ଭାଇ ଏବଂ ଭଉଣୀମାନେ ଆଶୀର୍ବାଦ ଆମର ପଛରେ ଆସିବ। ପ୍ରିୟମାନେ ସେଥିପାଇଁ ଆଶୀର୍ବାଦ ପ୍ରାପ୍ତ ହେବା ପାଇଁ ଆମକୁ ପବିତ୍ରତା ହେବା ନିହାତି ଆବଶ୍ୟକ ରହିଛି। ପ୍ରିୟମାନେ ଆସନ୍ତୁ ଆମେ ଆଉ ଗୋଟେ ପଦ ପଢ଼ିବା, ଚାରିପଦ ପଢ଼ିବା, ଅର୍ଥାତ୍ ଆମ୍ଭେମାନେ ଯେପରି ତାହାଙ୍କ ସାକ୍ଷାତରେ ପବିତ୍ର ଓ ଅନନ୍ଦନୀୟ ହଉ। ପ୍ରିୟମାନେ କାହା ସାକ୍ଷାତରେ? ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ସାକ୍ଷାତରେ ଆମେ କ'ଣ ହେବାର ଅଛି? ପ୍ରଥମରେ ଆମେ ପବିତ୍ର ହେବାର ଅଛି, ଆଉ ଦ୍ୱିତୀୟରେ ଆମେ ଅନିନ୍ଦନୀୟ ହେବାର ଅଛି। ପ୍ରିୟମାନେ ଆମେ କାହାକୁ ନିନ୍ଦା କରବାର ନାହିଁ। ପ୍ରିୟମାନେ ଆମେ ଅନିନ୍ଦୀୟ ହେବାର ଅଛି। ନିନ୍ଦାରେ ଆମେ ପୁରା ଜିରୋ ଥିବାର ଅଛି। ଆଉ କେମିତି ଥିବାର ଅଛି? ଆମେ ପବିତ୍ରତା ଥିବାର ଅଛି। ପ୍ରିୟମାନେ ଆଶୀର୍ବାଦ ପାଇବା ପାଇଁ ଆମେ କ'ଣ ହେବାର ଅଛି? ଅର୍ଥାତ୍ ଆମେମାନେ ଯେପରି ତାହାଙ୍କ ସାକ୍ଷାତରେ ପବିତ୍ର ଓ ଅନନ୍ଦନୀୟ ହଉ। ପ୍ରିୟମାନେ ଆମେ କ'ଣ ହେବାର ଅଛି? ଆମେ ପବିତ୍ର ହେବାର ଅଛି। ଆଉ ଦ୍ୱିତୀୟରେ ଆମେ କ'ଣ ହେବାର ଅଛି? ଅନିନ୍ଦନୀୟ ହେବାର ଅଛି। ପ୍ରିୟମାନେ ଆମକୁ କେହି ମଧ୍ୟ ନ କୁହନ୍ତୁ ଯେ ଏ ନିନ୍ଦାକାରୀ, ଏ ବଚସାକାରୀ, ଏ ଅନ୍ୟାୟକାରୀ, ଏ ପ୍ରକାର କଥା ଯେପରି କେହି ମଧ୍ୟ ଆମକୁ ନ କହନ୍ତି। ଏହି ପ୍ରକାର ଭାବରେ ଆମେ କ'ଣ ହେଇଯିବାର ଅଛି? ଏ ସମସ୍ତ ବିଷୟରେ ଆମେ ଜିରୋ ହେଇଯିବାର ଅଛି। ଆମେ ଟୋଟାଲି ଆମ ଜୀବନରେ ନିନ୍ଦା ନଥିବାର ଅଛି। ଆମେ ଅନିନ୍ଦନୀୟ ହେଇକିନା କ'ଣ କରବାର ଅଛି? ଆମେ ପବିତ୍ର ହେବାର ଅଛି। କାହା ସାକ୍ଷାତରେ? ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ସାକ୍ଷାତରେ ଆମେ ପବିତ୍ର ଦେଖାଯିବାର ଅଛି। ଆଉ ଦ୍ୱିତୀୟରେ କ'ଣ ଦେଖାଯିବାର ଅଛି? ଆମେ ଅନିନ୍ଦନୀୟ ଆମେ ଦେଖାଯିବାର ଅଛି। ଏଥିପାଇଁ ସେ ଜଗତର ପତନ ପୂର୍ବେ ତାହାଙ୍କଠାରେ ଆମମାନଙ୍କୁ ମନୋନୀତ କଲେ। ପ୍ରିୟମାନେ ଜଗତର ପତନ ପୂର୍ବେ ଆମକୁ କ'ଣ ପାଇଁ ସେ ମନୋନୀତ କରିଛନ୍ତି? ଆମେ ପବିତ୍ର ହେବୁ ବୋଲି, ଆମେ ଅନିନ୍ଦନୀୟ ହେବୁ ଆଉ ପବିତ୍ର ଜୀବନ ଯାପନ କରିବୁ ବୋଲି ପ୍ରଭୁ ଆମକୁ କ'ଣ କରିଛନ୍ତି? ସେ ମନୋନୀତ କରିଛନ୍ତି। ପ୍ରିୟମାନେ ସେ ଯୋଉଟା ଆମ ପାଇଁ ଇଚ୍ଛା କରିଛନ୍ତି, ଆଉ ସେଇ ଇଚ୍ଛାରେ ଯଦି ଆମେ ଚାଲବା ତାହେଲେ ତାଙ୍କର ଆଶୀର୍ବାଦ ଆମର ପଛରେ ଆସିବ। ଯଦି ତାଙ୍କର ଇଚ୍ଛାରେ ଚାଲବୁ ନାହିଁ, ତାଙ୍କର ନିୟମ ଅନୁସାରେ ଯଦି ଆମେ ଚାଲବୁ ନାହିଁ ବୋଲି କହିଲେ ଆସୁଥିବା ଆଶୀର୍ବାଦ ମଧ୍ୟ କ'ଣ ହେବ? ଆମ ତମ୍ବୁରୁ ପଳାଇଯିବ। ପ୍ରିୟମାନେ ସେଥିପାଇଁ ପ୍ରଭୁଙ୍କର ସ୍ତୁତି ହେଉ, ପ୍ରଭୁଙ୍କର ଗୌରବ ହେଉ। ପ୍ରିୟମାନେ ପ୍ରଭୁଙ୍କର ଆଶୀର୍ବାଦ ପ୍ରାପ୍ତ ହେବା ପାଇଁ ଆମେ ପବିତ୍ର ହେବା ନିହାତି ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି। ପ୍ରିୟମାନେ ଗୋଟେ ମର୍ଡର କରୁଥିବା ବ୍ୟକ୍ତି ଆତ୍ମିକ ଆଶୀର୍ବାଦ ପାଇପାରିବେ କି? ପ୍ରିୟମାନେ ସବୁ ସମୟରେ ମଦ ଦୋକାନରେ ବସିଥିବା ବ୍ୟକ୍ତିମାନେ ଆତ୍ମିକ ଆଶୀର୍ବାଦ ପାଇପାରିବେ କି? ସବୁ ସମୟରେ ବ୍ୟଭିଚାର କାମ କରୁଥିବା ବ୍ୟକ୍ତିମାନେ ଆତ୍ମିକ ଆଶୀର୍ବାଦ ପାଇପାରିବେ କି? ନାହିଁ, ସେମାନେ ଏ ସମସ୍ତ ବିଷୟରେ ବଞ୍ଚିତ ହେବେ। କାହିଁକି? ଏମାନେ ପ୍ରଭୁ ଯେମିତି ମନୋନୀତ କରିଛନ୍ତି, ଆଉ ପ୍ରଭୁ ଯେମିତି ଜୀବନ କାଟନ୍ତୁ ବୋଲି ଚାହୁଁଛନ୍ତି, ସେଇ ଅନୁସାରେ ଏମାନେ ଜୀବନ ଯାପନ କରୁନାହାନ୍ତି। ସେଥିପାଇଁ ଏମାନେ ଆତ୍ମିକ ଆଶୀର୍ବାଦ ଠାରୁ କ'ଣ ହେଉଛନ୍ତି? ଏମାନେ ଅଲଗା ହେଇଯାଉଛନ୍ତି। ଏମାନଙ୍କୁ ଆତ୍ମିକ ଆଶୀର୍ବାଦ କ'ଣ ହେଉନାହିଁ? ଏମାନଙ୍କର ତମ୍ବୁକୁ ଆସୁନାହିଁ କି ଏମାନଙ୍କର ଜୀବନକୁ ଆସୁନାହିଁ। କାହିଁକି ଆସୁନାହିଁ? ପ୍ରଭୁଙ୍କର ଇଚ୍ଛାରେ ଏମାନେ ଚାଲୁନାହାନ୍ତି। ମାତ୍ର ପ୍ରଭୁ ଆମକୁ କାହିଁକି ମନୋନୀତ କରିଛନ୍ତି? ପବିତ୍ର ହେବା ପାଇଁ, ଆତ୍ମିକ ହେବା ପାଇଁ, ଅନିନ୍ଦନୀୟ ହେବା ପାଇଁ, ଆଉ ଏ ଜଗତର ପ୍ରତ୍ୟେକ ଛୋଟ ମୋଟ ପାପ ଠାରୁ ପୃଥକ ଥାଇ ପବିତ୍ର ଜୀବନ କାଟିବା ପାଇଁ ସେ ଆମକୁ କ'ଣ କରିଛନ୍ତି? ଆମକୁ ମନୋନୀତ କରିଛନ୍ତି। ଆଉ ଏହି ହିସାବରେ ଯଦି ଆମେ ଆତ୍ମିକ ଜୀବନ କାଟିବା ଆଉ ପ୍ରଭୁଙ୍କ ନିକଟବର୍ତ୍ତୀ ହେବା, ତାହେଲେ ଆମମାନଙ୍କର ପରିବାର ପାଇଁ, ଆମମାନଙ୍କର ଆତ୍ମିକ ଜୀବନ ପାଇଁ ଯାହା ଆଶୀର୍ବାଦ ଅଛି ପ୍ରଭୁ ସେଇ ଆଶୀର୍ବାଦ କ'ଣ କରିବେ? ଆମକୁ ଦେବେ। ଆଉ ଆଶୀର୍ବାଦ ଆମର ପଛରେ ଆସିବ। ପ୍ରିୟମାନେ ସେଥିପାଇଁ ପ୍ରିୟମାନେ ଦେଖନ୍ତୁ, ଯେତେବେଳେ ଅବ୍ରାହମକୁ ପ୍ରଭୁ ଡାକିଲେ, ଆଉ ଅବ୍ରାହମ ପରମେଶ୍ୱରଙ୍କର କଥାକୁ ମାନିଲେ, ଆଉ ପ୍ରଭୁ ଯେମିତି ତାଙ୍କୁ କଢ଼େଇ ନେଲେ ସେହି ହିସାବରେ ସେ ଚାଲିଲେ। ସେଥିପାଇଁ ତାଙ୍କୁ ପ୍ରଭୁ ଆଶୀର୍ବାଦ କଲେ। ଆଉ ସେ ଯୁଆଡ଼େ ଗଲେ ମଧ୍ୟ ସେ ଆଶୀର୍ବାଦ ପ୍ରାପ୍ତ ହେଉଥିଲେ। ଆଉ ଯେଉଁମାନେ ତୁମକୁ ଆଶୀର୍ବାଦ କରନ୍ତି ସେମାନେ ଆଶୀର୍ବାଦର ଆକର ହେବେ ବୋଲି ମଧ୍ୟ ପରମେଶ୍ୱର କହିଛନ୍ତି। ପ୍ରିୟମାନେ ଆମେ ଆଶୀର୍ବାଦ ପ୍ରାପ୍ତ ହୋଇଥିବା ବ୍ୟକ୍ତିମାନେ, ଆମେ ଆଶୀର୍ବାଦ ପ୍ରାପ୍ତ ହୋଇଥିବା ପରିବାରର ଲୋକମାନେ, ଆଶୀର୍ବାଦ ଆମ ସହିତ ଅଛି। ସେଥିପାଇଁ ପ୍ରିୟ ଭାଇ ଏବଂ ଭଉଣୀମାନେ ଏହି ଜଗତର କୌଣସି ପ୍ରକାର ମନ୍ଦ ବିଷୟ କରି ଆମେ ଆଶୀର୍ବାଦ ଠାରୁ ଆମେ ବଞ୍ଚିତ ହେବା ନାହିଁ। ପ୍ରିୟମାନେ
आम जीवन रे पाप थिले आमे आशीर्वाद प्राप्त हो पारबु ना। आम जीवन रे अन्याय थिले आमे आशीर्वाद प्राप्त हो पारबु ना। मात्र आमर परमेश्वर आमको कोटी आशीर्वाद करिसंती, स्वर्गर से आम को आशीर्वाद कर सारी आउ से समस्त आशीर्वाद प्राप्त हेबा पई ए जगत रे थिबा समय कोन करबा को हेबो, आमको आमे पवित्र हेबा को हेबो, आमे तांकर इच्छा अनुसार चलबा को हेबो। से जो हिसाब रे हमको चलबा पई कहिसंती सेही हिसाब रे जेते बेले चलबा पई आमे आरंभ करबा सेते बेले कोन हेबो, आम मानकर पचरे आशीर्वाद आसबो। प्रभुंकर स्तुति हो, प्रभुंकर गौरव हो। प्रिय माने आसंतु आमे ए समस्त वाक्य द्वारा आमे सचेतन आउ जागृत हेबा, आउ प्रभुंकर आशीर्वाद आम गृह को आनिबा, आउ परमेश्वरंकर गौरव एवं स्तुति करिबा। प्रभुंकर स्तुति हो, प्रभुंकर गौरव हो। प्रभु आसंतु ए वाक्य दे आम समस्त आशीर्वाद करंतु। आमेन।